संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज है महाशिवरात्रि। त जम्मो संगवारी मन ला, भाई बहिनी मन ला महाशिवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई, बहुत बहुत शुभकामना। उम्मीद है आप मन भी बहुत अच्छे से आज के दिन ला सेलिब्रेट करत हो। मैं भी करत हूँ, बहुत अच्छा से मनात हूँ। अउ कल तो मोर तबियत ही खराब हो गई रहिस, त कोई ब्लॉग वगैरह शूट नहीं होय रहिस हे। अउ ब्लॉग तो शूट हो चुके पहले के, वो जात भी नहीं है, काबर कि अभी मैं हूँ बाहर, यानी कि मोर मामा जी के घर में हूँ। वहाँ रहिस मोर बहिनी के शादी, त शादी तो खत्म जो है हो गए, विदाई है कल। अउ आज महाशिवरात्रि है, त कल ओमन आही, कल विदाई होही, अउ ओकर बाद फिर हमन जाबो घर। त आज महाशिवरात्रि मैं यहीं मनात हूँ, अउ यहाँ बहुत अच्छे से मेला भी लगथे, शिवरात्रि मेला। त मैं आप मन ला दिखाहूँ यहाँ के मेला। त अभी हमन तैयार हो चुके हैं मेला जाए बर सब कोई। त चलो फिर मैं आप मन ला दिखात हूँ अउ बतात हूँ कि का का होथे यहाँ। यहाँ के मंदिर ला भी दिखात हूँ, जो कि बनवाए हे मोर जो परिचय के हरे हमर परिवार में, वो मन ही बनवाए हे। त चलो फिर चलथन। अउ ये देखो, मैं हूँ अभी बाड़ी म, अउ नाना के तो बहुत बड़े घर है। ये है मामा जी के घर, जो कि अभी बनत हवे। ये देखो आप मन ह, ये अभी बनत हवे। अउ ये घर है जो कि बन चुके है अउ छबाई भी हो चुके है। त अभी तक मैं भी अंदर नहीं घुसे हूँ। चलो आज अंदर घुसथन अउ देखथन के ठन रूम वूम हवे तेला, काबर कि महूँ नहीं घुसे हूँ। त घर तो एकदम सुंदर लगत है संगवारी हो। मैं आज आवत हूँ, ये देखो, ये बहुत बड़े हॉल है अउ ये एक ठोक रूम है, दो ठोक रूम है अउ तीन ठोक रूम है अउ किचन है। त तीन रूम, एक किचन अउ अतका बड़े हॉल ये हवे। मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। त संगवारी हो, अगर पहले के याद करथो ना, त मोला आ जाथे रोवासी, काबर कि जब मोर नाना जी ह जो है जियत रहिस हे, तब ये घर ला एकदम देखते बने अउ ऐसे टूटे फूटे नहीं रहिस हे, बहुत ज़्यादा चौकस रहिस हवे अउ बहुत ज़्यादा सुंदर रहिस हे। पर हाँ, बहुत ज़्यादा पुराना होए के कारण से धीरे धीरे से ये घर ह जो है टूटत जात हे। त ये नया नया सब अपन अपन बर घर जो है बनावत हवे। त एकरा जो है तीन रूम, किचन, हॉल के मामा मन ह रूम, मतलब घर बनाए हे अपन मन बर। ये देखो आप मन ह। त मोर चार झन मामा हे, त चारों मामा के अलग-अलग जो है सब हो गए हे, त अलग-अलग घर हे सबके। त आप मन ला मैं दिखाहूँ, है ना, आगे के जो ब्लॉग आही, त पूरा होम टूर कराहूँ। अउ पूरा तो नहीं करा पाऊँ, काबर कि सबके अलग-अलग जगह म भी अउ बन चुके हे, त पूरा ला नहीं दिखा पाऊँ, पर जितना हो सके जरूर से आप मन ला दिखाहूँ। त ये देखो संगवारी हो, ये पूरा बाड़ी वाले एरिया रहिस हवे, कोठा रहिस ए तरफ, जो कि अभी तोड़ के जो है घर बनत हे। अब ये भी घर पूरा टूटत फूटत हे, जैसे कि आप मन देख सकत हो। त अभी हो गए सब कोई रेडी जाए बर, कहाँ, वहाँ शिवरात्रि मेला बर। त एकरा मौसी हा घसत हे मंजन, त कहात कि मोला मत ले दे, इसे कहिके। त मैं मजाक करत रहूँ कि कइसे मंजन घसे, एकर तरीका बता दे कहिके। त बस इसे थोड़ा से फनी वाले जो है पल रहिस हवे। एकरा मोर बहिनी भी आ चुके हे अपन घर से, मोर छोटे वाले बहन हा। त वो शादी में नहीं आ रहिस संगवारी हो, तो वो अभी जो है मिले बर आ हवे। त अभी हमन जाने वाला हवन मंदिर, अउ मंदिर ला हमर समाज के ही मामा जी बनवा हे, बना हे मतलब, अउ बहुत ही सुंदर मंदिर हे। त मैं आप मन ला दिखाहूँ आगे, आप मन देखो, हमर परिवार के ही हरे। त ये देखो, अभी रास्ता के व्यू हरे, मम्मी मन कार में चल दिस हवे, अउ मोर छोटे वाले बहन, मम्मी अउ मौसी मन ह। हमन बाकी झन पैदल जावत हवन, काबर कि पैदल जाए में जितना अच्छा लगथे ना, उतना गाड़ी मोटर में नहीं लगे। त मैं केहूँ कि हमन पैदल जाबो ऐसे करके। त ये देखो, रास्ता के जो है व्यू आप मन ला दिखात हवं, बहुत ही सुंदर लागत हवे संगवारी हो, अउ बहुत ही सुंदर गांव हे ये हा, अउ मतलब बहुत ज़्यादा डेवलप हे कह सकते हो आप मन हा। अगर ये गांव से ना कोई भी अउ सामान खरीदे बर बाहर जाए के जरूरत नहीं पड़े, सारा चीज़ मतलब आप मन इलेक्ट्रॉनिक कहो, त बर्तन कहो, कपड़ा कहो, सोफा, फ्रिज, हर चीज़, हर चीज़ ये गांव के अंदर उपलब्ध है। त ये मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे। मैं आप मन ला दिखाऊँ शिवलिंग, अउ ये देखो, ये एक अउ मंदिर राधा कृष्णा के। त ये गौठान टाइप के है ना, गौठान हरे, त एकरा जो है ये मंदिर है संगवारी हो, ये देखो आप मन ह। त चलो चलथन, मैं आप मन ला दिखात हूँ गांव के जो है विकास ला, रोड ला, कतना अच्छा से विकास हो हे अउ बहुत ही सुंदर हे। त बस हमन ह पहुँचने वाला हन, लगभग 1 से 1.5 किलोमीटर हे, 1.5 किलोमीटर हमन पैदल चल के जो है मंदिर आहन, जो कि मार्केट एरिया हरे यहाँ के। त ये देखो, ये चौक हे अउ ओकर बाद दो पार्टीशन में बटे हुए हे अलग-अलग। ये मेन डोंगरगढ़ रोड हरे संगवारी हो, एकर सेती ये ज़्यादा ही विकसित हे, काबर कि पैदल यात्रा अउ भी मतलब बड़े-बड़े गाड़ी ये तरफ से चलथे, त एकर वजह से बहुत ज़्यादा जो है विकास हो चुके हे। त ये देखो, हमन चलत हवन। त चलो, मैं आगे गाना लगात हूँ, मंदिर पहुँचे के बाद ही आप मन से गोठियात हूँ। सारंगा, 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 सारंगा। एकरा हमन मंदिर पहुँच चुके हन। मंदिर में प्रवेश करे से पहले नारियल मम्मी लेवत हवे, मौसी लेवत हवे, अउ मैं तो वीडियो ही करत हूँ संगवारी हो, ओमन ह लेवत हे। त एकरा मोर छोटे मौसी भी खड़े हे, देख सकत हो आप मन ह। बाकी आप मन ला सबसे मिलाहूँ मैं ह आगे के व्लॉग म, जो कि हल्दी वाला होही, चुलमाटी वाला होही, ओमे, है ना, त देखे बर आप मन ला मिलही। अउ ये मंदिर में हमन प्रवेश कर चुके हन। बहुत बड़े मंदिर हे। अउ ये देखो, हमर परिवार के, जैसे कि मैं बताया हूँ, त जो मामा जी मंदिर ला बनवाए हे ना, ओकर बहू हरे ये हा, जो कि मैं हा भाभी मानहूँ और मम्मी मन हा भतीजा बहू मानही, काबर कि जो मंदिर बनवाए हे वो ओकर भाई हरे, तेकर सेती। त वो ह जो हे, अभी जाके, मतलब, कहीं संन्यास टाइप के हो जाथे ना, वैसे टाइप के ले चुके हे। त मंदिर ला जो हे, एमन भिलाई म रहिथे, त देखभाल करे बर जो हे आथे, मतलब, बीच-बीच में, जैसे कि कुछ हो गे या मंदिर के साफ सफाई या कुछ करवाना है, त ऐसे समय में जो है आथे। बहुत ही सुंदर, बहुत ही पुराना मंदिर है संगवारी हो, देख सकत हो आप मन हा। त एकरा जो है, मम्मी मन बात-वात करत रहिस हवे भाभी से, अउ पैर वैर छुअत रहिस हवे। त चलो चलथन अंदर, दर्शन करथन। बहुत ही सुंदर मंदिर हे, माता के मंदिर हे, शनि देव के मंदिर हे, काली माता के मंदिर हे। त आगे आप मन ला जो है अउ देखे बर मिलही, कतना जगह में फैले हुए हवे। त एकरा देखव आप मन हा, एकरा तो हमन हा पहली एती ला घूम लेथन, ओकर बाद भी एती के मंदिर म जो है जाबो। त चलो पहली ये मंदिर ला घूम लेथन। त यहाँ शिवलिंग हे संगवारी हो, अउ बहुत ही सुंदर देखते बनथे। त एकरा पहली तो परिक्रमा हमन ह करे हन एक बार, अउ ओकर बाद फिर पूजा अर्चना जो है होही। सारंगा, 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 सारंगा। सारंगा, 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 सारंगा। देखव आप मन ह, भीड़ बहुत ज़्यादा हे अउ सबेरे तो बहुत ज़्यादा ही भीड़ रहिस हे। ऐसे करके हमन शाम को आहन मेला के टाइम में, त थोड़ा थोड़ा से मैं कैप्चर करत हव। बाकी मोर मौसी के बेटा जो छोटे से मोर बाबू हे, वो भी करत हवे। त ये देखव मोर बहिनी मन ला, मम्मी मन ला, मौसी मन ला, मोर बहिनी लगात हे टीका। अउ चलो फिर आगे जाथन माता के मंदिर में, अउ शनिदेव काली माता के मंदिर में, अउ गणेश जी के भी मंदिर हे। त एकरा शायद मैं कुछ बोलत रहूँ, पर गाना के वजह से मैं ह म्यूट करे हूँ आवाज़ ला। अब एकरा देखो, ये अंदर तरफ हमन आ गे हवन। अब ये भी पूरा मंदिर अभी बनावा हे, मतलब, त ये देखो कैसे बढ़िया स्थापना होही। मेन ये हे कि देख रेख करैया, बस सब मिलजुल के करथे, ऐसे टाइप के हवे। अउ बेटा बहू भी बाहर रहिथे, मामा जी भी जो है, अलग जगह चल दे हे संन्यास टाइप के, त एकर वजह से ज़्यादा कुछ नहीं हो पाए। त अभी तो मोला, मतलब, पता चलिस जब गे हों तब, मोला लगत हे कि मामा जी देखभाल करते रहिथे करके, त वो अभी नहीं है फिलहाल। त ये देखो संगवारी हो, सब कोई हमन ह बढ़िया से फोटो वोटो खिंचात हवन। अउ शेरा वाली माता के देख सकथो आप मन ह प्रतिमा, कतेक बढ़िया लागत हे, कतेक सुंदर लागत हे। अउ काफ़ी टाइम बाद में गे हों ना नानी के यहाँ, तो बहुत ज़्यादा अच्छा लगत हे। अउ लगभग मोला बहुत ज़्यादा समय हो गे हे, 7-8 साल, 8 साल मतलब ज़्यादा ही हो गे हे यहाँ गे हुए मोला। त ओकर बाद ही मैं ह गे हों। त चलो फिर संगवारी हो, अब मैं आप मन ला दिखाता हूँ आगे के अउ मंदिर का का हे तेला, है ना। त ये देखो, ये माता के मंदिर, अउ ये मोर बहन हरे, सब बहन ही हे, मौसी के बेटी हे, मन हा मौसी मन हे। अउ ये देखो, त एकरा हमन आगेन काली माता के मंदिर अउ शनिदेव के मंदिर में, जो कि बहुत ही सुंदर विशाल प्रतिमा हे, देख सकथो आप मन हा। अउ यहाँ पे काफ़ी भीड़ हे, काबर कि आज शनिवार के दिन रहिस हवे, अउ शनिवार के दिन आप मन ला तो पता है काली माता के शनिदेव के पूजा अर्चना होथे, त सब ह तेल से नहात रहिस हवे शनिदेव ला, अउ जो भी चढ़ाना है चढ़ात रहिस हवे, पूजा अर्चना होवत रहिस हवे। सारंगा, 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 सारंगा। त संगवारी हो, मंदिर दर्शन के बाद म माँ लेवत रहिस मिठाई विठाई, ये देख सकथो आप मन ह। अउ ये जो दीदी दिखत ना, जो कि बेचत हवे, त माँ के मुंह से अचानक से निकल गे कि मोर बेटी भी ठीक ठाक बना लेथे, सब चीज़ अच्छा बना लेथे, ऐसे टाइप के। त वो दीदी कथे कि का तोर बेटी व्लॉगर हरे, पता नहीं, एकदम अचानक से ओकर मुंह से इसने निकल गे। ओकर बाद मोर माँ कथे कि हाँ, मोर बेटी व्लॉगर हरे, ऐसे करके। त कौन से व्लॉगर? त मम्मी बस सीजी बोलिस हवे, ओकर बोलथे सीजी व्लॉगर ममता हरे का, ऐसे करके। तब वो एकदम ज़्यादा खुश होगे कि सीजी व्लॉगर ममता के माँ हरस तेहा, त कहाँ हे, आ हे का, ऐसे करके। त फिर मैं ओकर करा गे हूँ अउ बात करे हूँ, तो इतना ज़्यादा खुश होगे, एकदम ज़्यादा खुश होगे अउ बहुत ज़्यादा ओला अच्छा लगिस मिलके। अउ महू ला खुशी होइस हे कि चलो मोर जो है फॉलोअर्स यानी कि मोर सब्सक्राइबर इतना दूर दूर तक के हे अउ बहुत ज़्यादा खुशी होथे। त एकरा संगवारी हो, हमन आ चुके हन घर। अउ घर म रिहिस हवे मोर बहिन बेटी के जन्मदिन, यानी कि मोर जो मामा के बेटी हे, ओकर बेटी के जो हे जन्मदिन, मोर बहिन बेटी के। त एकर बर्थडे सेलिब्रेट होवत रिहिस संगवारी हो। त दीदी कथे कि ममता, सब कोई आओ बहिनी, एक साथ करबो, ऐसे करके। काबर कि ऐसे संघरन नहीं ना, त बहुत कम ही ऐसे टाइम होथे। अउ ये तो पहली बार ऐसे काकरो बर्थडे सपड़े हवे, त सब कोई बढ़िया से जो है सेलिब्रेट करे हन मस्त केक अउ मिक्सचर के संग म संगवारी हो, अच्छा लगिस हवे। त एकरा सब कोई टीका वीका लगावत हवे, ओकर बाद फिर केक कटिंग होही। त ये देखो, दीदी ह जला देथे एकरा जो है ये लाइट वाले ला, है ना, जो अच्छा लगथे ये वाले जलथे त बहुत ज़्यादा। त एकरा जो है केक कटिंग हो जाही अउ ओकर बाद फिर सब कोई एंजॉय करबो केक। त अच्छा लगिस हे आज के दिन, कुछ ऐसे बीतिस हे। उम्मीद है आप मन ला जरूर से पसंद आइस होही। जेन जेन मन नवा नवा जुड़त हे हमर परिवार से, सब्सक्राइब कर लू संगवारी हो, काबर कि एकर बाद जो है आने वाला है शादी के व्लॉग। खैर, ये आखिरी के व्लॉग हरे, यानी कि शादी के बाद के व्लॉग हरे शिवरात्रि हा, पर एला मोला पहले डाले बर पड़ गे, काबर कि शिवरात्रि के व्लॉग ला मैं सोचेंव कि जल्दी डाल देथंव, ओकर बाद फिर शादी के ला मैं हा डालत रहूँ, ऐसे करके। त ये देख सकत हव आप मन हा, आज के दिन कुछ ऐसे बीतिस हे। अउ अभी होवत हे जन्मदिन लइका के, जो है मनात हन, त आशीर्वाद दो भर भर के आप मन हा, मया दुलार दो। अउ बहुत ही ज़्यादा अच्छा लगे संगवारी हो, सच में बहुत समय बाद में ऐसे कुछ पल मैं बिताए हूँ अपन परिवार के संग म। अउ जो मोर नानी घर हे ना, त वहाँ हर साल तो शादी के पहले जाना होए ही, मतलब साल में तो चल ही देन, पर शादी के बाद बहुत ज़्यादा टाइम हो जाथे, लगभग 6 साल, 7 साल ऐसे टाइम में ही मोला जाए बर पड़थे। यानी कि कुछ शादी हे या कुछ काम हे, यानी कि नानी जैसे खत्म होइस मोर तब गे रहूँ, ऐसे टाइप के कुछ कुछ काम आथे तभे जाना होथे। त एकरा देखव आप मन हा, लइका के काट डरे हे, अपन जो है खिलावत हवे मम्मी पापा ला। अब एकरा ओकर नाना जी हरे, यानी कि मोर मामा जी हरे मंझला वाले। त चार मामा हे संगवारी हो। त ये देखो मामा जी ह सब कोई ला जो है पैसा देवत हवे, सब कोई बांटो ऐसे करके। ए तो तुमन दो झन बांटो, ए तो तुमन दो झन बांटो, ऐसे करके जो है देवत हे। उम्मीद है आप मन ला जो है व्लॉग पसंद आइस होही। अउ ये ओकर भाई हे, जे ह पैसा ला एकदम सकेलत हवे अउ बढ़िया से वो गिन गिन के रखत हे, कितना हुआ उतना हुआ के। त चलो फिर ये व्लॉग यहीं तक के रहिस हवे। उम्मीद है आप मन मया दुलार दोहू अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। धन्यवाद यहाँ तक देखे बर।